ये माता रानी के भजन पे बहुत सा आशीर्वाद आया है। पिंटू यादव तरफ से भगवान भोलेनाथ सदा खुशहाल रखें। सुनाई देवी मैया लाल बहादुर पाल, माननीय लाल बहादुर पाल की तरफ से 101 रुपये पुरस्कार बा। भैया के प्रणाम नमस्कार बा। भगवान भोलेनाथ सदा खुशहाल रखें, धन धान से भरपूर रहे। सुनई दे मैया